सऊदी अरब एक इस्लामी रियासत है जेको पंहिंजे मज़हबी ऐं रिवायती लाइफ स्टाइल लाइ मशहूर है। पर गुज़िरियल कुछ सालनि में हिन मुल्क में केतिरियूं ई तब्दीलियूं आयूं आहिनि जेके हिन जी सक़ाफ़त तफ़रीह जे शोबनि खे मुतासिर करे रहियूं आहिनि। इन्हनि तब्दीलियुनि पुठियां ॿ वॾा अमल आहिनि। हिकु इहो आहे त सऊदी अरब जे वली अहद शहज़ादे मोहम्मद बिन सलमान पंहिंजी अॻुवाणीअ में हिकु नई तहरीक शुरू कई आहे जंहिंजो नालो विज़न 2030 आहे। इन जो मक़सदु आहे त सऊदी अरब खे हिकु तरक़ी याफ़्ता रियासत बणाइजे जेका तेल ते भाणनि खां आज़ाद हुजे ऐं ॿियनि शोबनि में सीड़पकारी करे। ॿियो अमल इहो आहे त सऊदी अरब पंहिंजी आलमी तस्वीर खे बहितर बणाइण ऐं इंसानी हक़नि जे हवाले सां थींदड़ तनक़ीद खे घटाइण जी कोशिश करे रहियो आहे। इन तहत सऊदी अरब में फन, फिल्म, मौसीक़ी, स्पोर्ट्स ऐं सियाहत जे शोबनि खे हथी ॾिनी पई वञे त जीअं मुल्क जी हाकारी तस्वीर ठाहे सघिजे। इन खां सवाइ सऊदी अरब में औरतुनि खे वधीक हक़ ॾिना विया आहिनि, जीअं गाॾी हलाइण जी इजाज़त, वोट ॾियण जो हक़ ऐं ॿियनि पेशनि में औरतुनि जी हिसेदारी शामिल आहिनि। इन सां गॾोगॾु सऊदी अरब में फैशन इंडस्ट्री खे बि हिमायत ॾिनी वई आहे त जीअं मक़ामी डिज़ाइनर्स ऐं ब्रांड्स खे अहमियत मिली सघे। सऊदी अरब में पहिरियों भेरो फैशन वीक में डिज़ाइनर्स शिरकत कई जिन पंहिंजी कलेक्शन खे आलमी सतह ते ॾेखारियो। इन खां सवाइ सऊदी अरब में एवार्ड शो करायो वियो जंहिंमें मुख़्तलिफ़ शोबनि जे फ़नकारनि खे संदन कारकर्दगी ते एज़ाज़ ॾिना विया। सऊदी अरब में ब्यूरोक्रेट्स लाइ शराबखाना खुली रहिया आहिनि जेके हिन मुल्क में पहिरियां मना थियल हुआ। इन्हनि सभिनी तब्दीलियुनि जो मक़सदु इहो ई आहे त सऊदी अरब खे हिकु मॉडर्न मुल्क बणायो वञे जेको सॼी दुनिया सां गॾिजी हली सघे। इहे तब्दीलियूं सऊदी अरब जे मुस्तक़बिल लाइ अहम आहिनि। इन्हनि सां सऊदी अरब जे मुआशी, समाजी ऐं सक़ाफ़ती सूरत हाल में बहितरी ईंदी, पर इन सां गॾोगॾु सऊदी अरब खे चैलेंजिस खे मुंहुं ॾियणो पवंदो। सऊदी अरब खे पंहिंजी मज़हबी रिवायती शयुनि खे बरक़रार रखणो पवंदो। सऊदी अरब खे पंहिंजे दोस्तनि ऐं दुश्मननि खे बि ॾिसणो पवंदो ऐं सऊदी अरब खे पंहिंजी सियासत ऐं वापार खे मुतवाज़िन ऐं मुनसिफ़ाणो बणाइणो पवंदो।